నమస్కారం అండి అందరికీ. నేను మీ తెలుగింటి అమ్మాయి. భర్తను మంచిగా మార్చడానికి బహు చక్కనైన మంత్రం మీ ముందుకు తీసుకొచ్చాను. ఈ మంత్రం 108 సార్లు జపించినట్లయితే మీ భర్త మీకు అనుకూలంగా మారుతారు. అంతేకాకుండా ఈ మంత్రాన్ని జపించడం రాని వారు విన్నా కూడా ఫలితం దక్కుతుంది. ఇంకా ఏమాత్రం ఆలస్యం చేయకుండా ఈ మంత్ర జపాన్ని మొదలు పెడదాం. ఓం క్లీం త్రయంబకం యజామహే సుగంధిం పతిర్వర్ధనం పతిం పూర్వారువ బంధత్రుతి మోక్షమామృతాత్. క్లీం ఓం క్లీం త్రయంబకం యజామహే సుగంధిం పతిర్వర్ధనం పతిం పూర్వారువ బంధత్రుతి మోక్షమామృతాత్. క్లీం ఓం క్లీం త్రయంబకం యజామహే సుగంధిం పతిర్వర్ధనం పతిం పూర్వారువ బంధత్రుతి మోక్షమామృతాత్. క్లీం ఓం క్లీం త్రయంబకం యజామహే సుగంధిం పతిర్వర్ధనం పతిం పూర్వారువ బంధత్రుతి మోక్షమామృతాత్. క్లీం ఓం క్లీం త్రయంబకం యజామహే సుగంధిం పతిర్వర్ధనం పతిం పూర్వారువ బంధత్రుతి మోక్షమామృతాత్. క్లీం ఓం క్లీం త్రయంబకం యజామహే సుగంధిం పతిర్వర్ధనం పతిం పూర్వారువ బంధత్రుతి మోక్షమామృతాత్. క్లీం ఓం క్లీం త్రయంబకం యజామహే సుగంధిం పతిర్వర్ధనం పతిం పూర్వారువ బంధత్రుతి మోక్షమామృతాత్. క్లీం ఓం క్లీం త్రయంబకం యజామహే సుగంధిం పతిర్వర్ధనం పతిం పూర్వారువ బంధత్రుతి మోక్షమామృతాత్. క్లీం ఓం క్లీం త్రయంబకం యజామహే సుగంధిం పతిర్వర్ధనం పతిం పూర్వారువ బంధత్రుతి మోక్షమామృతాత్. క్లీం ఓం క్లీం త్రయంబకం యజామహే సుగంధిం పతిర్వర్ధనం పతిం పూర్వారువ బంధత్రుతి మోక్షమామృతాత్. క్లీం ఓం క్లీం త్రయంబకం యజామహే సుగంధిం పతిర్వర్ధనం పతిం పూర్వారువ బంధత్రుతి మోక్షమామృతాత్. క్లీం ఓం క్లీం త్రయంబకం యజామహే సుగంధిం పతిర్వర్ధనం పతిం పూర్వారువ బంధత్రుతి మోక్షమామృతాత్.
पतिं पूर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ
बन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ त्र्यम्बकं
यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुतिं मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुतिं मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुतिं मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुतिं मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुतिं मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुतिं मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुतिं मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुतिं मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुतिं मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुतिं मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुतिं मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुतिं मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुतिं मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुतिं
क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं उर्वारुकबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं उर्वारुकबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं उर्वारुकबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं उर्वारुकबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं उर्वारुकबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं उर्वारुकबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं उर्वारुकबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं उर्वारुकबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं उर्वारुकबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं उर्वारुकबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं उर्वारुकबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं उर्वारुकबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं उर्वारुकबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं
सुगन्धिं पतिर्व्यधनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्व्यधनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्व्यधनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्व्यधनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्व्यधनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्व्यधनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्व्यधनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्व्यधनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्व्यधनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्व्यधनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्व्यधनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्व्यधनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्व्यधनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्व्यधनं पतिं पूर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं
सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं ऊर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं ऊर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं ऊर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं ऊर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं ऊर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं ऊर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं ऊर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं ऊर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं ऊर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं ऊर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं ऊर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं ऊर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं ऊर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं ऊर्वारुवबन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं
बन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं ॐ क्लीं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिर्वर्धनं पतिं ऊर्वारुव बन्धत्रुति मोक्षमामृतात् क्लीं